पापा। हाँ। जब बीजहा इतना जबरदस्त हे, हाँ। त एकर फसल मन तो जोरदार होही गा। आजा नोनी। हाँ, रंग रंग के गोठियात सगा हे, चल पाँव पर। ए दे नोनी आहे। खुशी रह बेटी, खुशी रह, खुशी। ये दाई, ये दादा, दादा, दादा। ये दाई, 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 दाई। कइसे करथस रे? वाह, मोर गोड़ ल छुइस नहीं पापा। हाँ। तहने एकदम गुज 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 लागिस गा। पाँव परे टकराहा नहीं होवत ना, शादी होही त कस के पाँव परही तहन टकराहा हो जबे, नहीं लागे तहन। त सगा वो तीन झन हे कहत रहिस लइका? ई बड़े नोनी हरे। अउ? कहाँ हे वो मन? टीवी देखत हे। ये दे, टीवी मोड़ा ल दे हे, जा त बुला के लाबे। हाँ, बुलाओ, सबो झन ला देखबो एक संग। कइसे बेटा? हाँ। अब का हे, देखत हन त तीनों लइका ल देख लेथन, जे पसंद आ जाए, जेमे संयोग मढ़ाही भगवान, तेमे माढ़ जाही। कइसे? हाँ पापा। हाँ, हाँ, ठीक हे। ए, लड़की के बढ़वार कम लगत पापा। हाँ। हाँ। हे नी? अब कइसे करबे, अब भगवान दे तइसे रथे। अइसे तोर होने वाला सासू माँ तको अच्छा हे, मतलब अच्छा सुंदर हे कहत गा, पर्सनालिटी में रे। हाँ। कइसे चिल्लात हो, सुनाई नहीं देत का? टीवी मोड़ा ल दे दे हो, आते उही ल पढ़ते लिखते त का हो जातिस? सगा हे त, चलो पाँव परो। ए, बत्ती पड़िस नहीं। खुश रहा बेटी, खुश रहा। ये तोरे पाँव ल तुही परवातिस रे। मोरे माथा ल छरथे। ई मन हरे सगा मोर बेटी। हाँ, हाँ, बढ़िया, सुंदर, सुंदर हे, जइसने सुने रहेन तइसने, यथा नाम तथा गुण। हाँ, त बातचीत करबे का जी? हाँ, तो मेरा बिहाव होगा तो मैं इंटरव्यू लूंगी ना। इंटरव्यू लेबे रे? है जी। हाँ, अब आजकल के जमाना हे सगा। हाँ। का हे, पहिली टाइप के जमाना नहीं रहिगे, जमाना बदल गे। हाँ, सही। पहिली हमर जमाना रहे, दई ददा मन जइसे धरा लेन, पूरा जिंदगी ल पहाट रहन एक झन जीवन साथी में। हैं? आजकल जमाना अइसे होगे, लड़की लड़का एक दूसरा ल देखथे, बातचीत करथे, मोबाइल में गोठियाथे, मिलथे, तेकर बाद में कहीं जाके शादी मढ़ाथे, समझथे एक दूसरा के अपन हमसफर बनाने वाला मन ला कइसे चलही कहिके। त अगर लड़की लड़का आपस में वार्तालाप करही, आप ला आपत्ति? नहीं, कोई आपत्ति नहीं हे मोला। हाँ, त लड़का चाहत हे कि मैं लड़की सन बात करूँ, समझों कहत हे। हाँ, ले त गोठिया ली, का होही, पूछ। त बड़े नोनी ल भेजते हो त गोठियातिस कहत रहे। हाँ, ले मैं बड़े नोनी ल भेजत। ए नोनी। ले बेटा, पूछताछ कर ले तोर हिसाब से। हाँ, हमर कोई पत्ती जा, तोर सन गोठियाहूँ कथे वो दे, कहीं देख ले तोला कइसन बेटी, जा। जीवन साथी चाहिए। काय रे, बोल। ये दादा, ये तो सीधा प्रसारण, काय रे बोल। हाँ, सरपंच हे ना एकर ददा, ओकरे रुतबा झाड़त हे लगथे। बदल गे हे ना टोन, हाँ। व्यवहार नाम के चीज नहीं हे लगथे पापा एकर। एला व्यवहारिकता सिखाए लगही। अउ टमार, इही ला देखे बर आथन जी। का होगे, बोल ना। टमार, टमार। अभी कुछ नहीं होहे। कुछ समय बाद होही, जो कुछ भी होही। ना पापा। हाँ, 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 हाँ। भले हाइट में कम हे पापा। हाँ, हाँ। बाकी दिखे में झम हे। अच्छा, हाँ। हाँ, ठीक हे, सुंदर हे ना। ओ ते कइसे दिखत हस, भिखारी असन? भिखारी हूँ तभी तो आपको मांगने आया हूँ जी। दिल तो बच्चा है जी, थोड़ा कच्चा है। का होगे बता? तोर का नाम हे? मोर नाम? नहीं, वो आखिरी में बइठे ते डोकरी के नाम। ए, तुम आघू में हो, तुम्हारा नाम पूछूंगी ना जी। त महूँ त कहत हों का मोर नाम कहिके? हाँ, तोर नाम। मोर नाम ना? हाँ। हेम पुष्पा। हेम पुष्पा? स्त्रियों में खून की कमी, पैरों के जलन और धोंगिया ढकार को जड़ से खत्म करे हेम पुष्पा। पापा, हेम पुष्पा। मोर नाम के मजाक उड़ात हस। जीवित्र नाम हे रे। अउ ते का करथस? मैं हा? हाँ। पढ़थों। पढ़थस? हाँ। पांचवी छठवीं पढ़त होबे ना? एमए करथों त। अरे ददा रे, एमए? मतलब कॉलेज जाथस? हाँ। पापा एमए करथों कहा? हाँ, एमए करत हे। अउ एमए बाद में तहन काय करही? कामे करही? कामे करही, घर में ही अहू। एमए करथे? गऊ? गऊ। कॉलेज जाथे? हाँ। त कामे जाथस कॉलेज? साइकिल में। ले देखे गा, ओतका बड़ सरपंच के बेटी, नानमुन रेटही मेटही नूना ले देती। बिचारी साइकिल में आथे जाथे जी, हफरत गजरा। त? कभू कभू साइकिल चलात चलात एकर गेजड़ा घलो फेंक देथे। लगथे उ फ्री फटाका मिले तइसे लागत साइकिल ह। सरस्वती योजना के हे। पूछ, पूछ। ते कामे हस, तेला त पहिली बता। हैं? ते कामे हस? हमन 11 नंबर के बस से आए हन। डायरेक्ट। डायरेक्ट खुसरे हन तुंहर घर में। ता, कॉलेज करे हे? ता। चल, मैं पूछत तेल बताबे। ले पूछ। हाँ, मान लो जाए, तब तो मानहूँ तोल कॉलेज करे कि। हाँ, ले। हाँ, पूछ। परख, परख। मान लो जाए, एक महिला हाँ। 1 मिनट में तीन रोटी बनाथे। हाँ, ता। हाँ, त पांच झन मईलोगिन के रोटी बनाही? हाँ, चाब अंगरी ला। एक, दो, तीन, पाँच। हाँ, पांच ठन बनाही। एक ठन नी बना सके। कैसे? ओ मन तो चारी चुगरी मरत रही। कदे कले रोटी बनही। त पांच झन सकलाबे तहन कहाँ काम? कुछ भी पूछत रथे। है जनरल नॉलेज। एला जानकारी नहीं है, छोटी बच्ची है क्या? कैसे करना है? तो कॉलेज में का ही सब ला पढ़ाही का? है जनरल नॉलेज, ये जानकारी होना जरूरी है। तुही मन लेत रहो ये सब के जानकारी ला। क्योंकि आप भी शादी के बाद मईलोगिन बन जाओगे। क्यों पापा? हाँ, हाँ, बिल्कुल। पापा? हाँ। ए हत कॉलेज करे हे गा? हाँ। एकर सन बिहाव करबो त तोर मरना हो जही। मोर कार मरना होही रे? वाह, मान लो जाए शादी होगे पापा एकर सन। हाँ, होगे। अउ मैं काम बूता म चल। हाँ। ए घर में रही ते घर में रहबे। हाँ। ए त कॉलेज वाली है। अच्छा। तोरे रगड़ा ल टोरही। कैसे मोर रगड़ा टोरही? हाँ, ये कॉलेज करे हे त कहाँ ल काम करही? अच्छा। तू ही ल पोछा झाड़ू मरवाही। अब सोच ले, एला मांगना है, कैसे करना है हाँ, तेला। ददा, मोला उसन बहू नहीं चाहिए जे मोला पोछा लगवाए। मैं सोचत हूँ तोर शादी होई, बने आराम करहूँ, मस्त तीरथ बरत घूमहूँ, बैठ के गुपुल गुपुल खाहूँ कहा। एला कैंसिल कर। एला कैंसिल करहूँ, मोला पोछा लगवा दिए है। एती आ बेटा। ठीक, आगे बढ़ो बेटा टॉमी। ए, मोला तियारे बर बना है। नोनी। काय? हाँ, तोर महतारी ल भेज। हाँ, मम्मी। बाकी हमर सास तीन लइका के महतारी कस नी लगे भाई। आजकल रंग रंग के क्रीम पाउडर है, बदल डरथे। ए, सगा। का होगे सगा? हाँ, आपके नोनी तो बढ़िया, सुंदर, मस्त, अच्छा गुणवती है। हाँ, बने ज्यादा पढ़ रहे हैं, हमर लइका कम पढ़े हैं। त थोड़ा सा नहीं जमे कहात रहिस हे, ये वाली। नहीं जमत हे, बड़की है। हाँ, नहीं जमत हे। ले त मैं मंझली ल भेजथों। हाँ, ओला भेजते हो त उहू ला देख लेते हैं। कैसे बेटा? हाँ, पापा। ए, नोनी, आ तो। हाँ, उहू ल भेज। ओ, जा तोल का। एला पूछ रे, बने अच्छा है, बने सुंदर दिखत हे। ए, हेबे रे, फक फक ले। हाँ, ये लड़की भी मस्त दिखत हे। ए, पर्स धरे बेटा। हाँ। पापा। अरे बाप ला बेटा। पर्स धरे हे। हाँ। लगथे नर्स होही। अरे। ले जा, जा, पूछ तो देख पहले कहाँ रहे। या पापा, हाँ। गुलाब के फूल ला त हमन बियारा म खोजत रहेन जी। हाँ, का? ओ तेकर चेथी म फूल गे हे। अरे। हाँ, दोस्ती वाला है, पीला वाला है। त, अउ मंदिर के घंटी ला अपन कान में अरोड़ रहे। हरी, हरी। अब हमन काला बजाबो? अब का पता काला बजही तेरा। वाह दे। वाह, मुंह से हाँसत हे। ए। तोला पसंद करत। अरे दादरी, का ए? ये थोड़ा ठीक किहिस पापा। हाँ। का ए? तो देख देख के हाँसत हे, पसंद करत लागथे लड़की है। तोर का नाम हे? काबर? चटनी डारहूँ। तान ओला चाट के खा लेबे। हाँ, तो चटनी चाट कर ही खाते हैं ना जी। हाँ जी। बताना, तोर का नाम हे? मोर नाम? हाँ। नवरत्न रे नवरत्न। नवरत्न। ठंडा ठंडा कूल कूल, गर्मी को जाओगे भूल, टेंशन में रहोगे कूल कूल। नवरत्न तेल पाव पाव। ए मन तो पूरा आयुर्वेदिक कंपनी वाला एक आध गा। कैसे रे? एकर बड़े बहिनी के नाम हेम पुष्पा। हेम पुष्पा। एकर नाम नवरत्न। नवरत्न। लगथे एकर दई के नाम हिम गंगे होही। अरे। रंग रंग के गोठियाही। अउ एकर बाबू के नाम। हाँ, ओकर का नाम है? डाबर च्यवनप्राश। अरे। डाबर च्यवनप्राश। अउ ते झंडू बाम। अउ ते हा? हमें सीताराम, सीताराम, सीताराम। पूछ बेटा, पूछ रे, पूछ रे। अउ ते का करथस? मैं हा? हैं? इंस्टाग्राम में रील बनाथों। इंस्टाग्राम में रील बनाथस? हाँ। त तोर तो बिकट फॉलोअर होही। तैं हा देख, देख, देख ना गा जानी जिगर। मोरो हवे रे, हवे रे, हवे रे मिलियन फॉलोअर। एकर मुंह ल देख के लगथे मिलियन फॉलोअर होही एकर। नहीं लगत हे, झूठ बोलत हो। ते, हैं? ते रील बनाथस? हाँ। गो। ले तोर मोबाइल में मेरे खुसेरो। मेरे मोबाइल में आपको खुसेरूं? हाँ। ठीक है, आओ खुसरो। हाँ, इसके मोबाइल में मैं घुस रहूँ पापा। हाँ, तो घुसो, घुसो। हाँ, खुसर रहूँ। एकर लॉकिंग सिस्टम जबरदस्त है। यही तेरे, या, पापा मोर मोबाइल में खुसेर दिस। आमा के बारी मा मिले बर आहूं ना, मंझनिया फोन लगाहूं ना, करबो मया संझा के होवत ले मजा आही रे। या। या। मजा आही रे। देख तोर बाबू कइसे नाचत तेला। त ते डोकरा ढाकरा बर उसने गाना गाबे त ओकर ममता नहीं भुगताही। ए गाओ ता। ए डोकरा बर? हाँ। ए, मोर बर नहीं, एकर बर कर, मैं डोकरा। ले ना गा, तोर बर का होही? मैं सियान सामरथ। ले त का होही, सब चल जाथे। छोटे वाला। आमा के बारी मजा आही कहा। हाँ, मैं नहीं जाऊँ, मार ले चल, चल एक घाव। ले, ले, ले। हो जाए ता? हाँ, ले। अनन पाचिया, अननी ए, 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 अनन पाचिया, अननी ऊ, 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 अनन पाचिया, अननी ऊ। पापा। हाँ। ए ता नाना पाँचिया, पाँचिया कथे रे। अरे। अउ आखिरी में ऊ। ए का पाँचिया, पाँचिया रे। अनन पाँचिया, अनन पाँचिया, अनन पाँचिया। जिंदगी में नहीं सुने देवता तैसे चढ़त का। हाँ, हाँ। रंग रंग के गाना गाथे लइका हरे। रंग रंग के भाई। इंस्टाग्राम से ही शिक्षा ले हे ओहा। हाँ, ले, अउ पढ़ाई लिखाई पूछ ना, ओकर का हे, बाकी हे। तोर बाबू ज्यादा बात करथे का? बहुत ज्यादा। अउ नचवा बता। हैं? अउ एक घाव। डोकरा चला नचवा। हाँ, उचला। अरे, मोला कब तक नचवाही हे, मैं, हैं? बुड्ढा तेरा बेटा दीवाना, बुड्ढा तेरा बेटा दीवाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना। लेड़गा है कोई इसको समझाना। मैं पूरा समझदार। लेड़गा है कोई इसको समझाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना। फालतू इल्जाम लगाती, हम कोई दाना नहीं डालता है। तो मैं कुड़िया के दाना डालूंगी जी। तो कैसे मोर बहिनी मन ला देखत रहिस ता? हाँ, है। पापा। ए, ज्यादा, हाँ। ए, त इंस्टाग्राम वाली हे का? इंस्टाग्राम में फंसे हे। मान लो जा एकर संग शादी होगे पापा। हाँ। अउ कोनो भात साग रांधत रही। रांधत रही। अउ ओतकी बेर इंस्टाग्राम में भुला गे पापा। भुला गे। भात साग जर जही। जर गे। तहन ओला ते खाबे रे। हाँ। अच्छा, भात साग जर जही तेला मैं खाहूं, बने बने ते खाबे। है, तो इसीलिए बबा रखते हैं ना। अच्छा, मतलब जूठा काठा साफ करे बर सियान रखथे घर में का? मोला नहीं चाहिए अइसन बहू। कैंसिल करो पापा इसको। हाँ, कैंसिल करो। हाँ, देख न, वहाँ देख, खतरा गुर्री गुर्री देखत हे। तोर महतारी ल भेज नोनी। काबर? ओकर से काम हे मोला। मैं खड़ी हूँ, मेरे से बात करो ना। हाँ, तोला परख डरेन ना, पूरा जान डरेन हम। त बोल ना, का बात हे तेला? हाँ, you are rejected। ते मोला रिजेक्ट करे? हाँ। त सुन। का? तोला पूजा करे हे मिस कॉल डोकरा, काबर नहीं देखत हस? तोला पूजा करे हे मिस कॉल डोकरा, काबर नहीं देखत हस? तैं मोला करे हस रिजेक्ट डोकरा, काबर नहीं सोचत हस? तैं मोला करे हस रिजेक्ट डोकरा, काबर नहीं सोचत हस? ते डोकरा ढाकरा ल मिस कॉल करबे। एक तो ओकर आँखी पोचवा पर गे बिचारा के। एक आध कन दिख जाही, दिख जाही कहिके। हाँ, तो कदे कले दिखही? चश्मा पहिने नहीं देखी बने अइसन रटेर के। ए, पूरा सियान सामरथ ला परेशान करत हे टूरी हे। तोर महतारी ल भेज के हो ना। मम्मी। हाँ। बुला रहे हैं ये पूरा डोकरा। थर्रा। पापा। हाँ बेटा। ए, नवरत्न। अरे घर में खुसरी रहती हो। अच्छा। क्यों पापा? सुना ना भाई। अरे घर में खुसरी रहती हो, कभी बाहर निकल कर तो देखो। अरे घर में खुसरी रहती हो, कभी बाहर निकल कर तो देखो। अच्छा। इस डोकरा के पीछे पड़े हो, कभी जवानों के पीछे तो पड़कर देखो। अच्छा, ऐसी बात है, तो सुनिए ना। हाँ, सुनाइए। तुम अपने आप को स्मार्ट समझते हो? हाँ, वो तो है जी। तुम अपने आप को स्मार्ट समझते हो, ये तुम्हारी सबसे बड़ी भूल है। ए, और आप नवरत्न तेल लगाओ, ठंडा ठंडा कूल है। ऐसे पापा। हमेशा मेरी बात को काटते हो। हाँ, तो काटूंगी नहीं जी, काटने के लिए तो बनी हूँ क्या? बुला इसके दाई को। इसके साथ में जिंदगी काट डालेगा रे, ये तेरे को पूरा घिल्ला देगा। जा तोर महतारी ल भेज भइगे। मम्मी, डोकरा बुलात हे। का होगे सगा? हे सगा, ये तोर नोनी हे बर सुंदर हे, लेकिन ज्यादा ओवर स्मार्ट हे। का ओवर स्मार्ट हे? ते हमर लइका ल कुछ भी मत बोले कर, तोर लइका नहीं हे। वो एक्स्ट्रा एडवांस हे ना। का एक्स्ट्रा एडवांस हे? ज्यादा सीख पढ़ डरे हे। तोर लइका नहीं हे। अरे हमर लइका हे तब एला पसंद रही तब तो चलही ना, इहीच ला पसंद नहीं रही त कइसे जिंदगी पहाही? छोटे वाली ल भेज कहत लइका। छोटे वाली ल भेजो। हाँ, झचकत चमकत हो ल देख के। तोरो लइका देखत, जब से टुरी मन ला देखत ना, तब से पुचपुचात हे। अब कइसे करबे त लइका लोग मन के पसंद, हमर मन के पसंद भाई। भेजो, भेजो छोटे ला, उल देखथन। ए डब्बू, ए बड़की, आखिरी आते हैं। तोला कुछ पूछही, बताबे ना, अउ गुस्सा उस्सा मत करबे, अउ दू तीन मुटका मत मार। ये पूरा मरखंडीन परिवार का रे। खतरा हे पापा। अरे मासूम हे, लड़की हे। एला पूछन दे अब। ये नोनी बने दिखत हे। तहान ये आखिरी एक बाद अउ नहीं हे, देख ले। ये दादा। काय? ये तो मोर डाहर ला देखथे पापा। हाँ, त हाँसत हे ना, तो पसंद करत रे। हाँ। आवाज हाँसथे रे। हाँ। पसंद हे ना, त मोर ऊपर मत चढ़ ना यार। मैं परेशान हो जाहूँ। हाँ। बहुत कनिहा ला हलाथे पापा। हाँ, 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 हाँ। वही दे। का होगे? लगथे नहीं। हाँ। योगा वाली हरे पापा। अरे कइसे रे? हाँ, ये हमला बतात हे। का बतात हे? जो भी होगा, अच्छा। योगा से होगा। अच्छा। और योगा नहीं करोगे तो कुछ नहीं होगा कहा। अच्छा, मतलब रामदेव बाबा के संपर्क में हे। संपर्क में हे। हाँ, हाँ, पूछ, पूछ। अनुलोम विलोम के जानकारी। वाह दे, मुच मुच हाँसथे रे। हाँ। मने मन में तोला पसंद करत ना बेटा, ते पाय हाँसत रे। ए, तोर का नाम हे? या, ए त गिली गिली आपा कथे दादा। या जूली गिली गिली आपा। नहीं सुनिस का रे, भैरी हे का बोल? तोर का नाम हे केहेंव? अरे। ये का नाम हे रे? ये तो हूँ नाम हे पापा। हमर मन घर शादी हो कही तहन हमन पूछबो भात साग रांध रे बेटी। हूँ। साग चूर गे बेटी। हूँ। दार चूर गे बेटी। हूँ। लान परोस टूहू। ये दादा, कोंदी ही तइसे लागथे, नहीं गोठियात पूछ। एला पूछन दे। बने फरिया के पूछ नाम ला। बने बता ना तोर का नाम हे? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। अब मर गेन बाबा। ये कइसन टाइप के नाम रे हे? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। ओए। बने पूछ ना का मेछराथे। बने बता ना तोर का नाम हे? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। अब मोर का होही रे बब्बा? अउ ते का करथस? अब्बा। अब्बा? ये काय काम हे? ये अब्बा करथो कथे बाबा। पापा। हाँ। पापा। हाँ बेटा। अउ ते स्कूल जाथस? जब्बा। जब्बा? तोर ददा नावा स्कूल खोले हे डब्बा नाम के। अउ कोन से विषय पढ़थस? डब्बा। हाँ, तोर दाई पढ़ाथे डब्बा विषय ला। ये तो पापा। हाँ। ए लगथे एकर धम्मन फूट गे हे गा। अरे कइसे रे? एकर हारमोनियम खराब हो गे। खराब हो गे। एकर रीड मीट छरिया गे। छरिया गे। पूरा। हाँ। एकर सात स्वर में केवल एके स्वर काट करत पापा। कौन सा? अब्बा, डब्बा, जब्बा। अच्छा। पापा। ते घुच, मैं पूछत हँव। पूछ तो पापा। पापा। हाँ, चकमक चकमक करत दांत हे। ए, तोला घर के काम बूता करे बर आ जाथे बेटी? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। हिया। कत कहते छेतराना। अब्बा डब्बा। अउ खेत खार के काम बूता करे बर आ जाथे बेटी? अब्बा। अब्बा। नौकर लगा हे अब्बा ला। अउ मतलब ब्यारा भाड़ी, खेत खार, घर दुआर, रंधई गढ़ई सब काम आ जाथे। अब्बा डब्बा जब्बा। अरे! ये खतरा भड़क गे रे। ज्यादा जोर से मत चिल्ला, गला फट जाही, सूजी सूत नहीं धरे हन ना पापा। हाँ, फुनफुनही हे लेकिन सुंदर हे। हाँ। यो, नाक ल टड़ेड़त। कइसे पापा? हाँ, अब कइसे करबो? पापा। हाँ, एक बार अउ पूछ। पूछ तो। मैं पूछों? पूछ। अब दिमाग से काम लेथों मैं, ठीक हे? ए नोनी, मोर बेटा तोला पसंद हे वो? भाई के मैं एकरे सन शादी करहूँ। रोक ना त, कंप्लीट करन दे ना। रोक ना यार। अब ते भी पूछ, फेर मोला का हे? हाय रे मोरा बड़ा बजावा, तोर मोर बिहाव होही, तान हमर मन का नान नान होही, अब्बड़ अकन बाबा। ए! ओए। ए काय अब्बड़ अकन नान नान होही बब्बा? सरकार कहत हम दो हमारे दो, छोटा परिवार सुखी परिवार, ते नान नान अब्बड़ अकन बाबा, कइसे करबो ओतका कन ला? कम से कम 11 जरूरी हे। 11? काबर हे? वाह, क्रिकेट टीम बनाना हे ना पापा। अच्छा, 20-20 खेलबे? हाँ, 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 हाँ। 11 ठन हाईवा लूहूँ ना, कस के पैसा कमाहूँ। अच्छा, हाईवा के सफर करना हे का? हाँ। पापा, मैं इही लड़की से शादी करहूँ, मोला इही पसंद हे। तो ये तो तीन वर्ड से ऊपर आगे बढ़त रही, फेर सोच ले। वाह, एकर से बिहाव होही ना पापा। हाँ। त हमन ला बिकट फायदा हे। फायदा हे? फायदा हे पापा। का फायदा हे रे? वाह, मान लो जा एकर सन बिहाव होगे पापा। हाँ, होगे, मान ले जाए। अउ कहीं बात बर हमन झगरा होगे। हाँ। ए कोनो भाग के जात रही। अरे। आधा बीच में पकड़हूँ। हाँ। गोद गोद दू तीन मुटका दूहूँ। अरे। घर में जाही। हाँ। एकर दाई बाबू मन पूछही। कइसे? बेटी दमांद मारिस का? हाँ, हाँ, हाँ। ये कुछु नहीं बोल सके। कइसे रे? एके शब्द बोलही। कइसे? अब्बा, डब्बा, जब्बा, पापा। अरे वाह, भारी टेक्निकल दिमाग रे। शादी नहीं होए, वहाँ लड़ाई झगड़ा तक पहुंच गए। पापा। मैं पूछथों बेटा, रा ले ले। मोर बेटा सन बिहाव करबे नोनी? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। अब पता चल गे तोला पसंद करत नोनी हा। अब जम गे। मैं एकर महतारी से बात करथों, ठीक हे? कर, कर पापा। हाँ, हाँ। ए बेटी, तोर महतारी ल भेज। हाँ, हाँ, जा भेज। हाँ। तत्काल फिट करथा नहीं? हाँ पापा। हाँ। सगा? वाह, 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 बढ़िया, बढ़िया, खुशी के बात हे। आप मन के छोटे बेटी डब्बू हे ना? हाँ। ओला हमर गुड्डू पसंद करिस। अई हमर डब्बू ल पसंद करिस। अउ डब्बू हमर गुड्डू ल पसंद करिस। अच्छा। मतलब एकर मन के दोनों झन के ना पसंद हो गे हे। अच्छा। अब बाचिस का हे तुहर मन के, सरपंच जी आइस? हाँ, आगे सही ओकर बाबू हा। ओला बलाते हो पहली। हाँ। आओ। मैं बुलात हूँ। हाँ, तहन अपन हमर लइका लोग से पूछताछ नहीं करूँगा। हाँ। हाँ, बला पहली। ए, बड़की जा तोर बाबू बुला के लाबे। माँ। का होगे रे? ए माँ। का होगे? माँ। का होगे बेटा? ए माँ। का होगे? तोर एहल दे दे माँ। काला दो रे? अब्बा डब्बा जब्बा ल दे दे। वाह रे। अतका गंभीरता से माँ कहे त महूँ ल फादर बने के मन लाग रिहिस। माँ। का होगे रे? उही त पाछू डहन कोन खड़े हे? ए तो गोठिया। सगा मन ला जय जोहार। जय जोहार सगा। पापा, पापा, हाँ। पापा। पापा। काय रे? कइसे हमर ससुर चन्नी बेचइया कस दिखथे गा? चुप। रंग रंग के गोठियाथे। अच्छा, तहू मन आहो का चन्नी छेदवाए ला? अरे, हाँ, सगा हे, खुश रहा बेटा। आनंद रहो। वो तोला आशीर्वाद दे, खुश रहो, त ते कार का आशीर्वाद देथस? हाँ, तो ओकर बेटी सन बिहाव होही नहीं। हाँ। त मैं खुश रहूं नहीं पापा। हाँ, हाँ, हाँ। तभे तो आनंद में रही का। ऊपर सोचत हे। सगा। हाँ। पलटू राम के माध्यम से आ। या। एका रेलगाड़ी निकाले हे का? ए काय सगा? ये देख। रहा। कुदरत कोतकत भागत तुहर रेलगाड़ी हे। सोझ बानी नी बइठ सको। घर में सगा हे ते नी दिखे। मोला पूरा पता हे गा, काकर दादागिरी चलत ते हा। हाँ, वो गुलाबी कली पूरा थर्रा के रख दे इहाँ हमन ला। हाँ। रंग रंग के नचवई साले हमें गेजरा फेंक डरे। चिल्लइस तब फेर ओरमा थोथना ल ओरमा दिस। वह देख खौक ले करत एड़की कस। चोहे। कार दादा। ए साल धान मिंजई मेहजबे। हाँ। दौरी फांद हूँ। अच्छा। त सगा? हाँ। हाँ, त पलटू राम के माध्यम से आ रहे हन। अउ बने बने पूछताछ करेन, आपके छोटे लड़की डब्बू ह हमर गुड्डू ल पसंद करिस। अच्छा। हमू मन पसंद करेन। हाँ। अब हमर गुड्डू हे, आपो मन बातचीत करो, पूछताछ करो। हाँ। आगे फिर देखथन। हाँ। हाँ, अब तोर जब इंटरव्यू आगे रे। हाँ, तो डरते हैं क्या जी? हाँ, तो जाना तय। जी बाबूजी। अच्छा, तोर का नाम हे बेटा? छोड़ ना नाम ला, एक ठन नरिहर 1.25 रुपया म धरा दे। वाह। नाम ला बताबे त कार्ड में छपाही तोर नाम ला। नाम बिना कइसे, दमांद ला जाने बिना शादी करही? बताएच ल पड़ही। त कइसे? हव। हव। मोर नाम लेड़गा अउ मोर बाप के नाम ढेड़गा। तोर बाप के नाम पूछत हों? हाँ, त बाप के साथ में बेटा के नाम जुड़े हे का जी? अरे तोला पूछही त तोर नाम बता। अच्छा, ठीक हे पापा। का ठीक हे? मैं शादी कार्ड छपवाहूँ नहीं। हाँ। ते तोर नाम ल नहीं स्वर्ग आशीर्वाद में डरवाहूँ अब। त मोला का जिंदा मार डरबे? हाँ, त ते मत बता कहत हस जी, त स्वर्ग आशीर्वाद में आही तोर नाम। अरे मैं कहत हों, मोला पूछतिस त मैं बतातेंव कहत रहेंव जी। हाँ, हाँ सगा, एकर नाम लेड़गा हे भाई। अउ तोर नाम ढेड़गा। हाँ, हाबे। तैं कइसे कर लेड़गा नाम रख देव सगा? अरे काय सगा, एकर नाम मैं लेड़गा थोड़े रखे रहेंव। हाँ। मैं एकर नाम रखे रहेंव लड़ेगा। हाँ। देश के लिए लड़ेगा। हाँ। समाज के लिए लड़ेगा। हाँ। अत्याचार से लड़ेगा। हाँ। भ्रष्टाचार से लड़ेगा। हाँ। शांति के लिए लड़ेगा। हाँ। लड़ेगा, लड़ेगा, लड़ेगा। लेकिन लेड़गा निकल गे। लेकिन अपन आप ला आर्मी समझत हों, टूरी मन ला भदभीत भदभीत कुदा डरिस। तो भड़काओगा तो ऐसी होगा ना पापा। अरे प्रतिक्रिया हल्करहा बदल गे तोर, ऐसे टाइप के कहानी सगा। अब पूछो। अच्छा, कहाँ तक पढ़े हस बेटा? हाँ, मैं इंजीनियरिंग किया हूँ। अरे बाप रे, इंजीनियरिंग। इंजीनियरिंग करा हूँ। अच्छा, कौन सा कोर्स म करे हस बेटा? गोबर में। कोन ह गोबर में करथे रे? हाँ, मैं करती हूँ ना, जो कोर्स कोई नहीं करता उसको मैं करता हूँ। कैसे? वो का हे ना बाबूजी, हाँ। रोज सूत के उठथों, हाँ। गोबर बिने ल जाथों, हाँ। गोबर बिन के लानथों, हाँ। अउ बियारा म छेना थोप देथों। अच्छा। बाकी मोर चपरासी बताही, बता चपरासी। अच्छा, बाप ला चपरासी बनाथे। का हे ना सगा? हाँ। ए लइका काय करथे? इम्पोर्ट एक्सपोर्ट के कारोबार करथे। हाँ, अच्छा। एक्सपोर्ट इम्पोर्ट। का हे इम्पोर्ट फोर्ट? आयात निर्यात सगा। अच्छा। हव, का हे ना, 10 झन बनिहार तियारथे, ओमन ला गोबर बिनवाए ल भेज देथे। अच्छा। 10 दिन ले ही काम करथे, ओकर बाद 10 दिन तक वो गोबर बिने तेकर छेना थापथे। हाँ। ओकर बाद जब वो सूख जथे ना, ऑनलाइन विदेश में भेजथन। हाँ। हाँ, एक छेना हमर 25-50 में जाथे। हाँ। अरे बाप रे। भारी कमाई। 25-50। 50 के ऊपर ही मान। 50, 100, 150। हिसाब में लग गे। हव सगा, महीना के 60-70 हजार रुपया कमा लेथे लइका ह। अच्छा, 60 से 70 हजार। हाँ, कमा लेथे। ओमे 10 हजार के बाबा रामदेव बिस्कुट ल ए खाथे। त एला बताना जरूरी हे? हाँ, त खाथस त बताबो नहीं जी। हाँ, त जा पेपर में छपवा देबे पापा। हाँ, छपवा देबो। जतका पूछथे ततकी बताए कर। अच्छा सगा। हाँ। तैं कतकन खेत खार हेबे नहीं? हाँ, खेत खार जाही तोर बेटी ह। जाही तहन सीख जाही जी। हम तो गल्ला म बइठारबो कहत रहेन ना पापा। हाँ, डायरेक्ट पैसा गिनती कहत रहेन। अते कबे खेत खार जाही, चल देबे, हमर हवे ना 2.5-3 एकड़ हवे। अच्छा। हाँ, हवे का, जा सकथे कइसे जी? हाँ पापा। हाँ, ता मैं हा नोनी ल पूछत हूँ। हाँ, नहीं, नहीं, फाइनल, फाइनल, फाइनल। पूछो भाई, दोनों झन के रिश्ता हे, मतलब। आत नोनी। पापा। हाँ बेटा, राना आखिरी सिचुएशन में हे। ए बाबू पसंद हे तोला? ए झांक दिस रे। ए, फाइनल हो गे। वाह। बने सोच ले, तोर जिंदगी भर के सवाल हे। ए बाबू पसंद हे तोला? अब सब बने बने हो गे, भड़का मत ना भैया। अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। वो दे अपन में। अब नहीं बाँचे रे बब्बा। सगा, हाँ, सगा, हाँ। अब नोनी घलो पसंद कर डरे हे। हाँ, हाँ, हाँ। बाबू घलो पसंद कर डरे हे। मतलब मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी? हाँ जी। हाँ, पट मंगनी चट बिहाव के तइसे करबो का? हाँ, बन जही। त फिर बरात ला कब लेके आहू? ए, अभी आ जाबो। हाँ, मतलब हे तो तैयार हे, मैं का परन दिन धर के आ जाबो बरात ला भाई। हाँ, बन जही भाई। हमर डहान तो तैयारी हे, सब माढ़े हे घर में। हाँ। हाँ, ठीक हे तब फिर।